प्रदेश के मुखिया भूपेश बघेल चार नवा अनुविभाग अउ 23 नवा तहसील के करिस शुभारंभ। निवास कार्यालय ले राजीव गांधी न्याय योजना के तहत चौथा किस्त अउ गोधन न्याय गौठान समिति के खाता म राशि करिस हस्तांतरित। नगरीय विकास ल लेके सीएम भूपेश बघेल करिस बड़का ऐलान। महापौर, अध्यक्ष अउ पार्षद निधि म करिस डेढ़ गुना बढ़ोतरी, मानदेय ल करिस दुगना। प्रदेश म पाछू दिन चलत स्वास्थ्य संयोजक मन के हड़ताल होइस समाप्त। सीएम अउ स्वास्थ्य मंत्री के संग होए चर्चा म अधिकांश मांग म बनिस सहमति। खैरागढ़ उपचुनाव बर जोर-शोर से शुरू हो गए हे चुनाव प्रचार। कांग्रेस कार्यकर्ता सम्मेलन म पहुंचे भूपेश बघेल भाजपा ऊपर साधिस निशाना, कहिस रमन सिंह करत हे चुनावी भाषण। महंगाई के मुद्दा ल उठात हुए राजधानी रायपुर म कांग्रेस द्वारा करे गइस प्रदर्शन। प्रदेश प्रभारी पीएल पुनिया केंद्र ऊपर वार करत हुए अंधेर नगरी चौपट राजा के दिहिस संज्ञा। सुकमा म सीआरपीएफ जवान के सूझबूझ ले नक्सली मंसूबा होइस विफल। अरलमपल्ली मार्ग म नक्सली मन लगाए रहिन आईईडी बम। सीआरपीएफ टीम ह 5 किलो अउ 2 किलो के बम करिस बरामद। झारखंड से ब्राउन शुगर लाके अंबिकापुर म खपाए बर ग्राहक तलाश करत अंतर्राज्यीय तस्कर ल पुलिस करिस गिरफ्तार। आरोपी कना ले 16 लाख रुपया के ब्राउन शुगर करे गइस जब्त। रायगढ़ के कापू जंगल क्षेत्र म खेले गइस खूनी खेल। वनोपज एकत्रित करे गए परिवार के तीन सदस्य के मिलिस लाश। पथरा ले कुचर के निर्मम हत्या करे जाए के हे मामला। अउ वन कर्मी मन के हड़ताल ले जंगल होवत हे राख। गरियाबंद के सीता नदी उदंती क्षेत्र म लगे आगी ले लगभग 40% जंगल म लगिस आगी। कीमती पेड़, वन्य संपदा अउ जंगली जानवर मन के आगी के चपेट म आए ले होवत हे अकाल मृत्यु के शिकार। हेडलाइन के प्रायोजक हैं मेडिबॉन मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल। अत्याधुनिक और कुशल चिकित्सकों द्वारा संपूर्ण बीमारियों के इलाज की सुविधा, चौबीसों घंटे एम्बुलेंस और आपातकालीन चिकित्सा की व्यवस्था। मेडिबॉन मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल, बेलेजा सैलून के पास, नेहरू नगर, मंगला चौक, बिलासपुर।